डहर चलती संगी म आप सब झन के स्वागत हे। मोर संग, का नाम हे आप मन के? सुधुराम। जोर से थोड़ा बोलबे। सुधुराम। ग्राम? सिरपुर। सिरपुर। सुधुराम जी, ये बताते, अपन जमाना में मसान देखे कि नहीं देखे? देखे मैं। कैसे रहिथे मसान ह? हैं? कैसे रहिथे? इतना गहरा रहिथे। हैं? इतना गहरा रहिथे वो। अरे बाप। हाँ। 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 मैं ठगत ना, मैं खुद आँखी में देखे, जब गांजा पी के जब पहुँचे ना चिखली ले, त रास्ता में खाची में थे, चिखली खाची में, वही ऐसे कैसे, हाँ। ऐसे धरम लगू, ऐसे धरम, हाँ। और पुतला ऐसे राज साले के। हाँ। हाँ, ओकरा हम लात में सर, हाँ। जब ये झाड़ू महाराज जी मर के बेचारा, हाँ, हाँ। ओकर बना, हाँ। गांजा पर रहा है चिखली ले। अच्छा। हाँ। हाँ। अच्छा, अउ ये देखेस नहीं तैं, चटिया मटिया? हाँ, सब देखे, बाघ देखे। नहीं, चटिया मटिया कैसे रहिथे? है, वो बुध ला देखे मैं। हैं? बुध ला। का चीज? ऊद, ऊद, ऊद। ऊद? ऊद। वो कैसे रहिथे यार? हैं? वो बिलाई सा रहिथे तो बात। अच्छा। हाँ। हाँ। अउ? जानवर देखूंगा, चीता, सांभर। चीता, सांभर सब देखेस ए डहार? सब, हाँ। वो तो इसने आ जाएगा घुमात घुमात। हाँ, पूरा वो ये हाथ का पैर, ये गली में रेंगते, घर में घुसे रहते। अरे बाप रे। 61-62 के बात है। हाँ, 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 मैं जानत हूँ का। हाँ। अउ टोनही के बारे में बता गा, मतलब पूरा टोनही के। वो जिया थे, वो मर गए, वो साल मन गया। हाँ, नहीं, कैसे देखे टोनही? कहाँ बरत देखे हस? वो ये जो जंगल में बर रहे, और हम वो आदमी में। हाँ, हाँ, हाँ। वो जाए थे का, झुपत घलो दिख रहे। झुपत देखे हस? हाँ। कैसे, कामा चढ़े रहा है जी? हैं? कामा? अपन सवारी में का। सवारी में अपन रहे साले। का सवारी? हैं? हैं? अपन मसान के का। अरे बाप रे। हाँ। वो कैसे बरा यार? हैं? वो लार चुचवाए ना, तो हाँ। बरे। का बीजा ले, काला चापथे कहिथे ओमन? हैं? का चापथे? वही मन जाने भाई वाला। चुचवावे तो भांग, भांग। हाँ, भांग, भांग बरे। अरे बाप रे, तो डरे नहीं थे वो बखत? नहीं डरे मैं बोला। काबर मैं गांजा पियत रहूंगा। हाँ। अउ रक्सा, रक्सा? वो देखे हूँ, नारदाना सब फेंके, साहब। बाप रे। हाँ। ओला कैसे देखेस, कहाँ जात रहेस तैं? ये जो स्कूटर ला जाओ ना। हाँ। अउ बड़ा सारा जाओ ना। हाँ। गढ़ बिलम जाओ मैं। हाँ। तो वो पिछवाए, मोर गाड़ी पिछवाए। हाँ। और निकले साले। हाँ। वो नारदाना सब पे तैयार साले, सब चैन ले। हाँ। अब वो नंदा गे साँप अब। वो नंदा गे ना? सब नंदा गे। अब चुरे परेतिन? परेतिन, हाँ। हाँ। हाँ, हाँ, वो जी, वो जान देगा। तुम्हें वैसे उधर दे, उधर दे ना, हट, इसे भी नहीं। हाँ। नहीं मारने, नहीं मारने, मसक दो, ऐसे के भी ना, तो चीज़ों को कूद दे पानी में। अरे बाप रे। पानी में कूद दो देगा। ये परेतिन बनथे कोन गा, सियान? हैं? कोन बनथे परेतिन? ये पुराना ना, वो जिए रहते ना, हाँ। तेना बनथे गा। का रहिथे? पुराना रहिथे ना। हाँ। तेन हा बनथे गा। अच्छा। लइका ल सेंकथे कहिथे वो? हाँ। वो जो डबरी में, डबरा में फेंक देथे, पहुँच जाते थे। लइका ला? हाँ, ऐसे कहते ना। हाँ। तो हम भाग जाते। अरे बाप। सोचे नहीं होती। और उसमें का गांजा वांजा सब पियते, 10-15 पर गांजा पी के पछो के दे बैठे हम में। गांजा भी मार दस? हाँ, गांजा था कि, हाँ, मैं मांस और वही थाना, थाना थी ना, सब थाना वाला मोरे जब पहुँच जाती। अच्छा। हाँ, मैं ठगा तो मेरे बारे में। हाँ, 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 हाँ। अब वो मोर बांध जाए, हाँ। ओके मतलब पिया, वो बतासा लाने, सब चीज लाने। ओकर थारम जाके बैठम ना, हाँ। वहाँ पर आ ले मलगा। हाँ, हाँ। हाँ, जाके बैठम मैं, लबारी नहीं मारा मैं गा। हाँ, हाँ, हाँ। हाँ। हाँ, हाँ, हाँ। अब कौरू नगर के बारे में का सुने हस? वहाँ गे नहीं होगा, ये जो जन बताइस गा। हाँ। वहाँ जाबे ना। हाँ। जब तक ते तमाशा नहीं करबे ना, तो कुछ नहीं करो वहाँ। तो खुद गलती करबे ना, तब वो तमाशा करते रहो मोबाइल लोग में। बताइस एक जना है, वो सब कुछ आ रहा है, कुछ आ रहा है, वो सब ला बताए मोला। पहुँचा रहा कुला? हाँ। हाँ। वो जन गोंड़, गोंड़ वो है। चेता राज साहब, मैं दे रहा हूँ भैया। हाँ। मैं आते हुए मैं चेत दिया। वो सीते ही काम है आपके, ऐसी, जबर वाले नहीं धरे के तो वहाँ टूरी मन का। हैं? वहाँ ना कोई नहीं धरे के जबर वाले का। ते तमाशा करबे ना, हाँ। तबे वो तमाशा करथे कहिथे। अच्छा। तो बोल बताइस मोला गा। हाँ, हाँ। वो मर गया बेचारा। हाँ। बहुत हरामजादा रहिस साल में। हाँ। ऐसे ना? हाँ, वो बताइस खुद। हाँ। जबर वाले नहीं लगे भाई, हाँ। ते ओकर से तमाशा करबे ना, तो माछी बना के वो बइला बांध के तोर बांध दिही घर में ऐसे। अरे बाप रे। बताइस मोला गा, सबको चार आए मत सबको का। हाँ, हाँ, हाँ। हाँ। अभी ये रायगढ़ में ते जानबे साहब, रायगढ़ है ना, वहाँ साधु के वो पूरा देखे जाए सर, ऊपर जा, तुम जाओ, मैं नहीं जाते। अभी मैं गंधेश्वर नाथ है ना, एकर से मुकाबला कोई नहीं है। गंधेश्वर नाथ। हाँ, हाँ, ततका मूर्ति अभी से तोरा मीडियम। गंधेश्वर माने सत्य है एकदम। हाँ। हैं? हाँ। अच्छा। सिरपुर के गंधेश्वर नाथ, हाँ, कहत लागे के दे। हाँ। हाँ। वो समय सांप अतका बेर ना तो वो रद्दा में तो गंधेश्वर नाथ ह घलोक निकला का कभू कभू? हाँ, वो निकलेगा। निकला है? हाँ। कामा चढ़े रहा है? अब तो मैं बतात हूँ, तो आप से, हाँ। हाँ, पूछ के देखो, कितना मार वाले थे। हाँ। सिरपुर के अंदर में। हाँ। जब हमार बाप बीतिस ना, वो गोरू चराए, भैंसी गोरू सब चराए मोर बड़ अच्छा। बाप का। हाँ, हाँ। जब खत्म हो गया हमार बाप ना, तब हमार बाप मन सब झन रहन। समझ, ओ समय तो बोले 60-70 आदमी रहिस कठियारी में। तो सब रहिस, तब साधु बन के गिस वहाँ गा। हैं? हाँ, साधु बन के गिस गा। अच्छा। हाँ, कर्मा घूमिस वो, वो गड्ढा खना रहे। हाँ, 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 हाँ। कको मुँह, सब मुँह बंद। अच्छा। भाई कहो, ये कौन है, कौन आदमी है? हाँ। कबर नहीं कर, हाँ। सबके मुँह बंद। अरे? कोई नहीं खुली। मैं बोलता हूँ, जब साधु कर्मा घूम लिस, हाँ। घूम के चढ़े थे ना, हाँ, हाँ। तब के, कहाँ वो, कहाँ रे? अब तो कोते मुँह तुम खिला देते को, किसी के में। तब पता है हमार बाप होगा। अब बस वही हर आए, और हमार बाप चढ़े हुए महादेव को। अच्छा। कुछ हमार प्रत्येक आदमी ढोकरा पर वही आदमी बताए, नहीं बताएगा। वो बाप चढ़े हुए। बहुत यार, बहुत अच्छा जानकारी दे बाबत है। हाँ। और शानदार। हाँ। हाँ।